मॅन्युफॅक्चरिंग युनिट असली वे इज मॅन्युफॅक्चरिंग ब्रेड बिस्किट्स केक्स आणि माझे एक FSOन ती 2दा इन्स्पेक्ट केली ताका ऑपॉर्च्युनिटी दिल्ली अँड आफ्टर हॅविंग सो मेनी डेफिशियन्सीज नियरली 20 डेफिशियन्सीज ही हॅज नॉट कंप्लायड विथ इट सो बिकॉज ऑफ दॅट वी आस्क्ड हिम टू कंप्लाय इट कळ्ळें खूब डेफिशियन्सीज आसा लायक अनवॉन्टेड थिंग्स आसा मागीर एक्सपायर्ड प्रोडक्ट्स आसा मागीर ऑल द प्रोडक्ट्स फावंड ऑन द स्टोरेज दे आर ऑल एक्सपायर्ड मागीर तेचे सिलींग मोडलेलें आसा मशिनां चडशीं चलना तेची वीच आर जस्ट डम्प्ड इन द प्रमायसीस मागीर रेट्स आर सीन इन द प्रमायसीस दे आर वर्कर्स आर विदाउट युनिफॉर्म नो हेल्थ कार्ड्स आनी म्हाका दिसना तेंच्यांनी पेस्ट कंट्रोल केलें बिकॉज देर आर बिग रेट्स गोईंग अरावंड हियर एंड देर आणि ऑल दीस डेफिशियन अनवॉन्टेड म्हणजे तेचे सारके हेच भरलेले आसा कबर्ड्सूच भरलेले आसा विथ अनवॉन्टेड थिंग्स सो ऑल दॅट ही हॅज टू रेक्टिफाय एंड देन ओनली ही कॅन स्टार्ट द प्रमायसीस आफ्टर complying he has to give a compliance report and then only one more thing is he is running without a license for last 3 years so that is one more reason why he has to stop without license he cannot run the business. That's all. Any condition we can Condition is that he has to improve all this. Unless and until he improves it, he cannot start the premises because it is very unhygienic. Yes.